तेरे ते तो है ना कदे किसे काम की कह दो, एक भी काम कोना होता। तू कौन सा करे है, नू बता दे ने। रहण दे, मेरी गैल गैल प्लाट में मत जाया कर डक डक करती। घर के तो नू दिखा दे है, मैं काम करूँ, काम करूँ, और करूँ तो, तेरे ते तो ज्यादा करूँ। रहण दे, करे है तू, आज आजमा दो रे। तन्ने के माँ का डर लागे है? हाँ, शर्म तो सै कोनी, तन्ने के डर लागे? तेरे ही है सारी शर्म है। हद होगी, एक एक माइक ले लो दोनों जणी। ले रखे माँ, जद तक घेरता चाली है ना, जद की लड़ाई करण लाग रही है। माँ, मन्ने नू कही थी गोबर घेर दे जीजी, उसका भी हाथ कोन लगाया, के करण गई थी फिर या घेर में? तन्ने के करया फिर? झाड़ू मन्ने निकाली थी ना कि तन्ने? रहण दे, सारा काम मैं करके आई हूँ। तू रहण दे बोलण ने। दोनों जणी न्यू करो, मैं डासा मार रही हूँ, मेरे सिर पर बैठ जाओ। क्यूकर छाती फूकण लाग रही सै? माँ, मैं तो को सिर पे बैठ दी ने, अर तू मन्ने सुणाण लाग रही, इस ते सुणा ले, या बड्डी रही। बड्डी सूं तो तू तो मेरी घणी इज्जत कर ले है, जब तो मेरे कहे सारा काम कर दे है। मैं तो कोनी करूँ, तू करे है मेरा कहेड़ा। तो मेरे तो करवा लिया, आज पाछे प्लाट में एक भी काम ना करके आऊँ, सुत्ती भी ना उठ के जाऊँ। ए भगवान, न्यू डट जाओगी के? अब बंगड़ ले काट के थारा गट्टा पैसा डट रही हूँ माँ, खा लिया अपना तसला ने। काम करके आई, थारा जोर पड़ा है। सुणै है के? सुणै है? कड़ै बड़ रही है? हाँ, अड़े ही हूँ। एक रुक्के में ना सुणता तन्नै। तो के हो गया? मेरा है ना, कड़ै कानां नै बंद करके बैठी रह सै। मेरे कान तो खुले रहवैं हैं, फिर थामी भी कान खोल लिया करो थोड़ा ही बहुत। क्यों, के हो गया? बाहर के फैसले करी जाओ, या घर की पंचायत भी संभाल लिया करो, जुलूस काढ़ी जाए बहू सारी हाण। आदमी का काम के हो है? घर के बाहर का काम देखणा। यो घर के अंदर का तो लुगाई ए देखेगी, इनके बीच में बोलता मैं सुथरा लगूंगा? तू ए समझाओगी ना। मैं तो समझा समझा जमा छिक ली, कोन्या माने एक भी। अर आज तो गाल में तो इसी भूंडी लड़ते आई है, जुलूस काढ़ राख्या था कसूता। फिर तू क्यां की टेंशन लिया करे? तो टेंशन भी ना होवे के, पहले तो घरे लड़या करती, इब बाहर भी लड़न लाग गई। मेरा तो जमा सिर पाट्या जा है। इब इनकी भड़क में फिर बीमार हो जाइए, फिर डॉक्टरां धोरै हांडूंगा। पाछली बार ये लेके गया था, 1500 रुपये लाग गए थे, सारे टेस्ट करवाए थे, के पाया? कुछ ना। तो ये दिमाग नै शांत रख्या करे। मैं तो घणी शांत रह लूं, फिर रहण भी दे। मैं एकली थी जिद भी सारा काम करया करदी, अर इब तीन तीन सां घर में, फिर भी सारा दिन सुर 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 चाली जा काम की, अर फिर भी इनकी लड़ाई माचे जा सै। फिर तन्नै भी तो मैं यही समझाण लाग रहा हूँ, जितना काम तेरे ते बणे अपणा कर लिया करे, अर बाकी छोड़ दिया करे इनके ऊपर, अपणे आप नै दुखी होती करेंगी। हाँ, करेंगी। इब तो किमे सहारा ला दूं तो ये लड़े हैं, फिर तो जमा इनके सिर पाटेंगे आपस में। देख भागवान, मन्नै सै तेरी चिंता, जो तेरे किमे हो गया ना, फिर मन्नै घर में एक टूक भी नहीं सै, पहला बता दी। तो मन्नै पूरे घर की चिंता सै, के करूँ इब? उन टींगरां नै समझा के देख ली, वे समझा दे इन बंदड़ियां नै, रह जा तो ये। दोनों के दोनों एक नंबर के रांडिया हो रहे सैं। कोई से नै बैठा के समझा दूं, हाँ कह देंगे, अर कहणी किसे नै कुछ नहीं। हमनै भुगतने पड़ेंगे, म्हारा ही बुढ़ापा खराब होणा सै एक दिन। तो काम चाहे थोड़ा कर ल्यो, कम तै कम लड़ै तो ना, घर में शांति तो रह जा। ना मान्नै, जब तै छोटे का ब्याह करा सै ना, उस पाछै महाभारत रोज की चालू हो रही है घर में। कुछ ना, अपणे घर तै बाहर लिकड़ जाया कर मेरी ढाला, लुगाइयां में बैठे, उड़ै भजन करे, चुगली कर ले। रहण दो, ये शिक्षा दिए, चुगली कर ले, मन्नै किसे की जरूरत ना, मेरे लिए कोनी मुका घर आली। चाय बना ले बढ़िया सी। चिंता मत ना करया कर, बावली में जीण लाग रही एक बार। बाबू, क्या तो, दोबारा ले। बाबू, क्यों बांध के बिठा दिए? के बात हो रही है, बता दे, नहीं अपणा काम धंधा करां। सवेरे सवेरे मूड खराब कर मारया। तमनै बाहर का काम धंधा दिखे है, अर यो घर में के चाल रहा है, यो नहीं दिखता भाई? सही चाल रहा घर में। क्या सही चाल रहा सै? ई घर में रोज महाभारत होण लाग रही, वा नहीं दिखती तमनै? महाभारत तो होएगी, बहू इसी छांट के ल्या रहे हो। क्यां तै, के कमी सै भाई? क्यों, थमनै कोनी बेरा? जद कहूँ था मैं उस छोरी नै पसंद करूँ, उसके गेली ब्याह कर ल्यूँ, जद तो नाट गे, ना, ना, बढ़िया छोरी सै, घर बसाऊ सै, बसा लिया घर। ना म्हारी जात की थी, ना और किमे, हैं? उन्नै ल्या घर नै बैठा दी हुए। तो फिर जात की ना थी, मेरी मानना तो हर, या तो सुणदी ए कोनी। फिर उस चीज का बदला लेण लाग रहे हो तुम मेरे तै? भाई डिम्पल, या कमी तेरी सै, ठीक सै? तू इसनै धमका, मार, ठीक सै, उल्टी बोलण लाग रही है। और ढूंढ में तो काम करणा पड़ेगा, ठाली बैठकी कोनी खाया जावे। काम सारा करे है, काम तेरे लिए कोनी करती, समझ गया? हाँ, उसनै मेरा समझा। मेरे आली दिखी, तेरे आली दिखी कोनी। ले बाबू। दोनों जणी सै ना, एक तै बढ़ के एक सै। भाई, हाथ जोड़ूं सूं, के तै इन्नै समझा ल्यो ना, म्हारी खरामाटी जो हो रही है ना गाम में, अर जो बेइज्जती हो रही सै, वा मेरे बस की कोन्या, मन्नै किमे खा पी के मरणा पड़ जाएगा। अरे बाबू, फिर मेरे आली नै काढ दूं के मैं? मारूं थप्पड़, जी तै मार दूं, जो उससे की सुहाण नहीं हो तो फिर भी दिखा दूंगा ढूंढ में, न्यू ए महाभारत जगदी पाओगी। न्यू ना कहता मैं, पर कम तै कम समझा इसको हो, अपनी माँ नै देख ले नै, मेरे स्यामी बोलै है आज ताईं कदे? अच्छा, फिर मैं न्यू कहूँ, लड़े तू माँ का गेली भी, भाभी का गेली भी, बाप का गेली भी, भाई का गेली भी। मेरे तो समझ में ही नहीं आ रही, ये घर में लड़ाई क्या चीज की सै भाई, हैं? लड़ाई सै काम की, और किसे चीज की कोनी। काम करके कोई सी राजी कोनी। ले। पहले के कुणबे इतने बड़े बड़े होया करते, सारे कुणबे की रोटी बनाया करती, 50-50 आदमियां की, और फिर भी घर में इतना खुड़का ना होया करता। घर में पांच मेंबर हैं और फिर भी लड़ाई। पहले आदमी घर बसाऊ होया करते, जब छोटी मोटी कास हो जाती ना, तो भीतरे भीतर सॉल्व कर लिया करते। या कोनी थी, बाहर ढिंढोरा पिट्या करते। बाहर ढिंढोरा भी और किसे ना पीट रख्या, थम दोनों आगी बहुआं नै पीट रख्या है। जब तै छोटा छोरा ब्याह सै अर वा छोटी बहू ही घर में आई है ना, रोला घर तै डिगता ही कोन्या। किसे नै सही ए कही सै, अक एक लुगाई दूसरी लुगाई नै घर नै देख कर राजी ना होया करे। सही कहा बाबू, फिर तो मेरी ए कसूरवार होगी। जिस दिन तै उसने पैर टेक्या है, उस दिन तै उधेड़ पेड़ा उठता आया है। मैं मेरी नै ले जाऊंगा किते, या तलाक दे दूंगा, फिर दिखा दूंगा, फिर कौन से हड़की के दीवे जलेंगे। यो काम और करवा दिए मेरे गैल। पहले माथे पे कलंक लाग रहा सै, अड़ोसी पड़ोसी कहन लागे घर में इतना रोला रहा जा, तू समझाता क्यों ना? गाम में बेइज्जती करावैगा, हैं? तेरी लुगाई नै समझा दे, थोड़ा बहुत काम कर लेगी। थारी जबान इस तरह कहन लाग रही है, और के करूं, दुखी होया। मैं, ठीक सै। बात सुन, मैं मेरली नै कहूंगा, तू तेरली नै कह, समझ गया? फिर मैं न्यू कोनी कहंदा लड़ाई करे, मैं तो न्यू कहूं राजी खुशी रहो दोनों जणी। हाँ, तो अच्छा, इसका मतलब तो यो हो गया, मैं कहूँ सूं लड़ाई कर, हैं? ओ भाई, मैं किसे का नाम कोनी लेंदा, ठीक सै, मेरा पेंडा छोड़ दो। ओ भाई, बात इसी सै, कह दिए उन्हें भी। ठीक सै। और बेटा, अपने आले नै भी समझा दिए, गंदे आदमी गैल गंदा ना होया करे। ठीक सै बाबू, मैं कह दूंगा, तुम टेंशन ना लो, काम का बीपी हाई हो जाएगा। बीपी तो हाई होणा सै। हाँ, तो बीमार हो जाओ, रपी लागण के फायदा है, मैं कह दूंगा, कह दी जब। लड़ाई में टोटा बढ़िया रे बेटा घर में, अच्छी राह। टेंशन ना लो, चलो तुम। ठीक। छत पे आके बैठ गए नहीं। मेरे बिना है ना इस घर में कंबल नै भी ठा के ना धरे कोई। पर ना। हाँ, ओली, बोलो। घणा जाडा कोनी पड़ता? जाडा कड़े पड़े हैं, सूत्या उठ कर नहा लिया, यो कंबल ठाण की हिम्मत ना हुई तेरी भी। जद तक हूँ इतनी पड़ी थी खाट में, थोड़ा बहुत काम कर ले, तेरा हाड कोनी पाटता। और पलाट में मेरा बाबू काम करके आया है, मैं थोड़ी करके आई हूँ। पलाट में काम भी करे तू? और के? फिर घर में क्यां की कास हो रही है तो? घर में कास न्यू हो रही है, तेरी है ना बोड़िया, मेरी गैल गैल चली गई पलाट में, और उत काम का हाथ लगाया कोनी, उल्टी आई है ना, जब सींग फंसाती हो रही है। तो फिर तू कर लेगी तो तेरा कोई दिक्कत हो जाए के? वा नई नई है, तन्नै न्यू बेरा। फिर सारा काम मैं कर लूंगी, तो उसने के धोक मारण खातर लेके आए हो? मैं तो पहला भी करया करती। तो फिर के कहूं तन्नै, मेरे न्यू ही समझ में ना आ रही, तेरे जम्मा भी अक्कल कोनी। न्यू कह्या करे, आई बहू आया काम और गई बहू गया काम। वा चली जागी तो उसका काम गैल चला जावैगा। एकली रहूंगी ना तो मन में न्यू शांति हो जागी कि हाँ, एकली हूँ और मन्ने काम करणा है। इब वा बराबर में दिखे है। और एक वा थारी बुआ जो सिर पे लिया के बैठा दी, इस घर ते डिगण का भी नाम ना लेती और किमे काम के भी हाथ ना लगाती। तो ये बुआ कड़े ते बीच में आ गई? काम तो थमने ही करणा पड़ेगा। क्यों? घर में आदमी रहवे है, सारे बंटवारे का काम करया करे, और तो किसे पे तो चालती कोना, मैं दिखूं हूँ बस। तो दिखा तू हमने, और किसने कहूँ मैं? बाबू का है मन्ने। बेरा मन्ने, तन्ने तेरी लुगाई की कती मेर ना आती, आच्छी कोनी लागदी तन्ने मैं। किसी बात करे है तू? अच्छी ना लागदी तो तन्ने ब्याह के क्यों लांदा मैं? आच्छी लागू हूँ तो कह दे बाबू ने कि हमने न्यारा कर दे, हमने कोनी रहना इकट्ठा। म्हारे किमे बंडा होगा ना, वो दे दे, मैं एकली अपना काम अपने आप कर लूंगी। तो इस घर में काम करते तेरे के दिक्कत सै भाई? दिक्कत या है कि सब मन्ने बराबर में खड़े दिखे है और पर काम का हाथ कोई कोनी लगाता। ओ पागल, न्यू बता, मान ले मैं न्यारा हो गया, संदीप पे किमे काम बना है कोनी, तो के खुआओगा आपकी बन्नो ने? फिर तू ही खुआओ उसकी बन्नो ने भी, यो भी ठेका तू ही ले ले। तो लेना पड़ेगा। मतलब मेरे आदमी की कमाई और सब खाओगे, मन्ने कोनी बेरा, मन्ने न्यारा होना है तो। मैं तो न्यारा हूँ कोनी, एक तलाक पे। न्यारा ना होगा ने, तो मैं ना रहूं इस घर में। तू क्यों कोनी रह? तेरा मुंह फोड़ दूंगा मैं, फालतू बोलेगी तो। मैं म्हारे घर चली जाऊंगी, हाथ लगा के दिखा दे रे। जाके दिखाइए। जा रे तू, मेरे बाबू ने गलती ते भी हाथ ना लगा दिए, बता दी है तेरे ते। बाबू वाला खाणा दे के जा हमने। खाण ने मेरे बाबू ना दे के जाता, उन्ने अपनी छोरी दे रखी है तेरे ते। ए, छोरी दे रखी, तड़ेगी ते। ठीक सै, मेरे तो तन्ने कदे सुणनी ना होती, मैं अपने घर में चली जाऊंगी, कोनी रहना मन्ने। जाके दिखाइए, तन्ने मैं बताऊंगा। तो या कोई बात होई के? तम मेरी मानते क्यों कोनी एक भी? मानन लाग रहा हूं ना। मन्ने कोनी बेरा, के तो बाबू ते न्यारे होण की बात कर ली, और ना तो है ना तेरे मेरे दो ही राह होंगे। क्यां के राह होंगे? मैं देख लिए तो। फालतू ही घणी बोलता है। आए प्रीति। हाँ बुआ। हाँ बेटी, ये क्यों लड़या करो सो? अच्छी बात कोनी है। हाय बुआ, तू कहंदी सुथरी लागे, तू खुद भी ना लड़े आ रही है उरे। हाँ, क्यूकर बोलण लाग रही सै? सही बोलूं देख मैं। किस तै बात करे सै? किस तै करूं हूँ? तू तेरा खुद का बसा री है के, जो मन्ने समझावे? हाय, मेरा के और कोई बसाण जाओगा? बसाणा तो मन्ने ए सै। कोई बात कोनी, थोड़ी मोटी लड़ाई हो जाया करे है। अरे एक दो दिन में चली जांगी, बता के थारा सर पर चढ़ू हूँ आड़े मैं। या बात कहते होण कै दिन हो गए बुआ तने? 1.5 महीना हो गया, इब्बे लग तो गई कोन्या, अर बेरा ना कद जाओगी? तो बेबे तेरा आगे का ना खांदी, ठीक सै, मेरा घर सै, रात दिन आऊंगी। बता तेरा क्या आंट लगा रही हूँ मैं? आण खातर ना नाटदी, आ फिर म्हारे ते कहण की जरूरत ना है, ना काम करती तू, काम कर लिया कर, आवे तो। ए मन्ने काम करण की के जरूरत सै? भाभी रही, दो दो बहू रही, अर मन्ने समझाण की जरूरत ना सै इतनी। ए बुआ, तू मेरे ते के समझावे है? तू अपना देख ले ने, अपने बहू बेटा ने तो तू छोड़ी हांडे है। ए वो मन्ने बेरा है, मेरे बहू बेटा ने मैं क्यूकर छोड़ी हांडू सूं। तू मेरे घर के बारे में के जाणे है? हमने तो किमे बेरा ही कोन जाणी, फोन पे बात होवे है उससे, जो सारी बता दिया करे हमने। अच्छा, ये चुगले लगाण खातर फोन करे सै के? तू कौन से चुगले कोन लगाती? और के जरूरत है तन्ने मेरे धोरै आके बोलण की? ए, मेरा समझाण का फर्ज बणै सै। अरे इतनी स्यामी नहीं बोल्या कर जितनी तू बोलण लाग रही सै। थारे घर के ये लखण दे राखे हैं के, जो छोटा बड्डा ने भी कोन देखे ना, सब के ने मुंह में घालण लाग रही। ए बुआ, घणी होली, घर के जाण की जरूरत कोन्या है, नहीं देख लिए मैं भूल जाऊंगी तू मेरी बुआ है। वो तो भूल ए रही सै, बताण की जरूरत ना सै। तू किसने कहण लाग रही है? तू तेरा देख ले ने, और आइंदा मेरे से तू बोल ना जाइए। ए क्या ना मन्ने गू का गेली माथा मारणा सै? तू जा ने। निर्भाग सी, कोनी बेरा ने, आ किसका गेली बैकड़न लाग रही सै तू? सही है, जब के हो गया? भाई, मन्ने तेरे ते कुछ बात करनी है। बोल ना। अरे इतना भुंडा मुंह क्यां बना रही है तू? भाई, भुंडा ही मुंह बनाऊंगी, इज्जत जो होण लाग रही इस घर में मेरी। क्यों ननद, इसी के बात होगी? इसी के बात होगी भाभी, बोलूं हूं ना जिदे मुंह में घालै बहू, मेरी भी किमे इज्जत होगी। भाई, मैं घणे दिन रह लिया आड़े, नू ज्ञान कर, अपना मन्ने घर ने भेज दे भाई। अच्छा, ये बोझ बन गई तू म्हारे ऊपर है? भाई, तेरे ऊपर ना बन रही ना, तो तेरी बहू आप बन रही सूं। बड़ी मुश्किल ते तोड़े पैंडा छुटवा के ले आया हूँ मैं तेरा। ये फेर बेवड़े धोरै भेज दूँ, उड़ै जाके फिर मारपीट करेगा, फिर दुखी देखी जागी मेरे ते। भाई, मैं उनकी मार खा लूंगी ना, वा सहन कर लूंगी, पीहर की डांट ना खाई जा करे। तो हम तो थमें इनकी में कोन कहंदे धणी बीरे, अरे इतनी आर क्यों मान रही सो? बैठे सां इब हम। भाभी, बहुआं की आर मान रही हूँ मैं, और किसे की कोनी मान रही। ए बेबे। मन्ने बेरा सै, भाई भाभी मन्ने देख के खूब खुश हैं, और दाऊ राजी राजी बोले है मन्ने। छोटनी बहू मेरे ती नू कहवै, तू अपना तो बसा ले जो म्हारे ती समझाण लाग रही। बहुत बड़ी बात कह दी उसने। उनकी आदत खराब सै, उनकी बातां के ऊपर ध्यान मत ना दिया कर तू, और ना लड़न की जरूरत है। भाई, मैं टुकटेर ना हो रही, आड़े इस घर में जन्म लिया मन्ने, अपने घर में आ सकूं हूँ किसे टाइम भी। ये वा कौन सै न्यू समझाण आली? अक तू अपना जाके बसा ले, म्हारे ऊपर ना चढ़े ने। कोई बात नहीं, बालक बुद्धि है, मुंह में तै किम्मे बात काढ दे सै, और थारा घर सै। इतनी बालक भी ना सै भाभी, जो मुंह में तै आवै वाए बोल पड़े। उसने नू देखना चाहिए भाई, के बोलण लाग रही सै। ए, जब कह देंगे उसते, और तने बेरा सै ना, एक चुप सौ नै हरा दिया करे, चुप रहा कर बस। तने बोलण की जरूरत ना सै, ना लड़न की जरूरत है। क्यां तै भाई, मन्ने किमे खोट कर राख्या, मैं चुप हो के न सुन ली उनकी। नू के कोई कहवै तने खोट कर राख्या सै, हैं? पर जै रोला दूर करना हो ना, तो आदमी ने शांत हो जाना चाहिए, हैं? हम भी तो बैठे हैं ना, देखण लग रही है ना हमने भी। भाई, मन्ने सुणदी सुणदी इतने दिन हो गए, 4-5 दिन में आड़े काढ के लिए, 4-5 दिन में जमा उनका सिर न चढ़ गई मैं। तो और इलाज भी के सै, नू बताओ। इलाज यो है सै भाभी, मन्ने अपना घर ना जाण दो, मैं तो उड़े ठीक सूं, आड़े आली ना सुनी जाओ मेरे पे। कोई बार त्योहार ना आ जाया करूंगी, बुलाओगे तो, अर नहीं बुलाओगे तो भाई, वो भी टाल कर दूंगी मैं तो। क्यों ना बुलावांगे, बता, इसी बात क्यां तै करो, हम बैठे सां ने, इतने स्याणी तने खूब बुलावांगे और अच्छा देवांगे, इसी बात ना। तू दुखी रहोगी तो म्हारे जी ने शांति पड़ जाएगी आड़े, हैं? भाई, तने बेरा ए सै मन्ने तो किसा का दुख सै अर किसा का सुख सै। अपना जी लकोंदी हांडू सूं मैं तो। तो कोई ना, माड़ा मन मत ना करे, हम समझा देंगे, ठीक सै? हैं? देख ननद, जब बालकां का फोन तो आया है, तो बेशक जा, अर ना तो नू ना सोचिए, अक तू म्हारे पे बोझ बन रही सै, आराम तै रह। भाभी, उनका फोन कड़े तै आओ था, वो आप राजी हो रहे हैं, जानी जा रही है लिकड़ के न। बस तै, और फिर तू उड़ै जाने की जिद लगाण लग रही है। तो के करूं भाई, करूं भी के मैं? ये अक्कल उनका जब आओगी, जब ना जाओगी उस घर में, ठीक है? कै एक दिन पार पड़ जाएगी भाई, पीहर में किसे की पार ना पड़या। जब ताई मैं जीऊं सूं, जब ताई पार गेरूंगा। अर रही बात इन बहुआं की, कौन सी बोलदी दिखण है? अपना बाहर न चली जाया कर, चाची ताइयां धोरै चली जा, जाके बैठ जा, बतला ले हल्ली। बस, ठीक सै ना? कलेश मिटे। रो ना। न्यू ना करो। पड़वाऊंगा ये दंद रे, तेरा मारूंगा कान पे ची ची करेगा। क्यां तै मारेगा, न्यू बताइए। तू बुआ का गेली क्यां लड़ के आई है? कद लड़ी मैं तेरी बुआ गेली, पहले तो न्यू बता। या बात भी मेरे तै पूछेगी? और किससे पूछूंगी? घणी स्याणी ना बने। घणा स्याणा तू ना बने, ठीक सै? बुआ की हिम्मत लेके मेरे धोरै ना आया कर। आज तो तने बुआ ती कह दिए किमे, आगे जा कह दी ना, छात पर नीचे गेर दूंगा, मर बेशक जाइए। जा नै, तू मन्ने के कह रहा, मैं ठा के तन्ने फेंक दूंगी, स्याणा बण रहा होगा। न्यू बता, बुआ ने तेरा के बिगाड़ रखा है? ठीक दो रोटी खावै है सुख तै, ओड़ै मैं बसण कोनी देंदे। तू भी इसकै गेली लाग लेगी, या कित जागी बेचारी? घणा हिमायती ना बण्या करे, इतनी हिम्मत आवै तो तू कर लिया कर घर का काम। घर का काम का तो हाथ ना लगाती। घणी चां चां ना करे, निकट्टी भेज दूंगा। हाथ लगाण की हिम्मत भी ना करिए, 100 बार सोच लिए। अर न्यू पीहर चली जाऊंगी ना तो बैठा रहिए एकला। तन्ने बुआ प्यारी है कि मैं प्यारी हूँ? मन्ने तो तू प्यारी है, बुआ तो दो दिन पाछे डगर जेगी, रहणा तो तेरे धोरै स्याणी। फिर क्यां नै बुआ की हिमायत लेवै? अरे हिमायत नहीं ल्यूं ना, तड़के लोग न्यू कहेंगे, देखिए, बहू कानी बोल रहा है, बुआ कानी कोनी बोलता। शर्म आवै मन्ने भी। एक काम कर ले, न्यारा हो जा, बुआ कानी बोलण की जरूरत ए ना पड़ेगी। या बात भी सही कह स्याणी, पर रुक जा, इब एकदम कहवांगे ना, तो न्यू सोचेंगे घर के, बहू नै सिखा दिया, साल 6 महीने और रुक जा। रुक रही हूँ मैं, रुक रही हूँ मैं, मेरे ते ना रह जा इनके गेली। बतेरे दिन इनका आगे आगे काम कर लिया, इब ना रहूं। कोई बात कोनी, घणी कड़िया में कोना लिकड़ै, महीना 20 दिन में हो लेंगे न्यारे। पर राम प्यारी, तू ना रूसै, तेरे बिना कुछ नहीं मेरा। देखूं हूँ तेरे 5-7 दिन कितने एक दिन में आ जाएंगे। कोई बात कोनी, रोला नहीं करया करे। चाल नीचे हो ले इब, चाय बना दे। तू ये प्या दे ना उधर गिर के। सुनो जी, वा चा सीळी। हाँ। कित की तैयारी में हो? शहर में जाऊँ। शहर में जाओ? अरे मोनू के घर के लेके जाने हैं। फिर मैं भी चलूं? तू क्या करेगी? आप क्या करोगे? तू बालक कोन्या, अक जित जाऊं तन्ने गेल लेके जाऊं यार। बालक ना हूँ, बालकां की माँ तो होण वाली हूँ आपके। हाँ, तो बालकां की माँ होण वाली है, तो इसका मतलब यू थोड़ी ना तन्ने गेल गेल लेके हांडूंगा यार। मर्द माणस के 20 काम हो हैं, हैं? फिर मर्द माणस के 20 काम हो, फिर लुगाई ना हूँ मैं आपकी? तो मैं भी चलूंगी। स्पेशल लेके जाऊँ ना तन्ने मैं, टाइम काढ के। फिर उनकी गैल भी लेके चलो। यार, उन तो मैं के कहूंगा कि मेरी बहू भी आओगी? और? तू मेंटल हो रही है के? क्यों, तेरी बहू सुथरी कोनी जो तू लेके ना जा सकता? सुथरी है, पर एक बात ना 20 बार मत कुहावै मेरे धोरै। चल, तू मन्ने जाण दे। ना, मैं भी चलूंगी। मैं कहूँ, बालक आली हरकत छोड़ दे। फिर वो चाह सीळी हो और? चाह तो मैं आगल्यां के पीऊंगा। रोटी भी आगल्यां के खा लिए, आगल्यां के रहण लाग जा, आगल्यां की बहू गैल रह ले। मैं तो ढाक मारूंगा। बहू गेल रह ले, क्यों रह ले बहू गेल? तू रही बहू। फिर तू मन्ने लेके तो ना जाता। मेरी बात सुन। वा छोरी के वा फोन करने की कहती ना, कहती भाई तै बात करनी है। तेरे ते बताई उसने के मैं? मेरे ते तो कोई बात ना हुई। बात मेरे ते भी ना हुई यार, मैंने दो फोन करे थे आज, फोन ना ठाया। फिर ईब कर लो। ईब तो फिर आके कर लूं है। आके फिर घणी वार नहीं हो जाएगी? ले, मैं कर लूंगा जब तो कहता। मौसा आले पे मिलाऊंगा ना। हाँ, मिला। ठीक है, दोनों हजम सा काम निमट गया। हाँ। ओए बढ़िया। घंटी तो जा है। स्पीकर धर। हेलो, राम राम मौसा, ठीक सो? हाँ, हम भी ठीक सैं। न्यू कहूँ था, इका फोन आया था छोरी का, न्यू कहती भाई के बात करनी है, घर आऊँ तो सारे ठीक ठाक होंगे। अच्छा, अच्छा, अच्छा। ना मौसा, देख कोई दिक्कत परेशानी हो ना किसी प्रकार की, तो बता दिए, कोई घबराण शर्माण वाली बात कोन्या कदे न्यू। ओह, एक सेकंड, किसका हुआ बीच में यो? हेलो, राम राम मौसा। वो फोन कट गया था, मैं न्यू कहूँ था मखा, के कह थी या छोरी, दो बार फोन कर लिया, फोन ना ठाया। हाँ। फिर फोन करण आला था। हाँ। पर के करूँ, शर्म इतनी आवै सै, मेरी कर रही है खरामाटी ने, दोनों बहुआं ने मिलके। घर में हाँ। इतना रोला करे जा सै, घर में बड़ने का भी चोर हो रहा सूं। अच्छा। हाँ, अड़ोस पड़ोस में सारे किते बेइज्जती हो रही, सारे किते ढिंढोरा पिटण लाग रहा है। फलाने की बहू देख किस तरह तमाशा देखण लाग रही है। मौसा, एक बात बताओ ना आप मेरे ते, आप स्याणे हो, समझदार हो, तो किसे बात पे विशेष बात होगी को जिस पर रोला हो रहा है, वा बात बता दो आप, ले फिर हम समाधान घालां। देख बेटा, तन्ने आच्छी ढाल बेरा सै, घर में तो क्यां चीज की कोई कमी कोनी है। हाँ। पर रोला सै आड़ै घर में काम का। अच्छा। और अहंकार का। वो काम करके राजी नहीं, दूसरी दूसरे के ऊपर थोप दे सै और दूसरी दूसरे के ऊपर। न्यू बता। हाँ। कितने बूढ़े हो लिए, कत्ती कमा करांगे भाई घर का काम। ठीक है मौसा, यान म्हारे आली न्यू सोचे है कि सारी चौधर ना हाथ में मैं ले लूं, मेरी चाले, और वा बडली न्यू सोचे है कि मैं ले लूं। तो बेटा, मैं तो बस न्यू कहूँ था तेरे तक, आके एक बार इन्हें समझा दे। तेरी मान ले, देखिए दाड़ा। मौसा, तू चिंता ना करे, देख रिश्तेदारी न्यू कोना होती, बस सात पीढ़ियां की नीम धरी जा है। अर भाई जिसने अपनी बेटी दे दी उसने सब कुछ दे दिया। हम तो थारे पायां की धूल भी कोन्या और थारा हुक्म म्हारे सिर माथे। न्यू मत मानिए अक उस छोरी का भाई हूँ तो गलत मैं उसकी मेर लूंगा। जो भी जायज बात होगी ना मौसा, वा ए कहूंगा। और जितनी कोशिश है ना, इसकी गलती पाई तो थारे आगे ही धरूंगा इसके। और बताओ। हाँ, तो बेटा तमने भी दुखी करके राजी कोन्या मैं, पर इब के करूँ, पानी सिर के ऊपर तो जा लिया, जब दुखी करे तो तम। चिंता ना करो मौसा, मैं आऊंगा टाइम काढ कर। अच्छा मौसा, राम राम है। राम राम, राम। ये भी सीली पड़ी से, मन्ने तो लगे। ताई, के बात है? के हो गया? दो दो बहू रही, फिर भी तू काम का लागी रह। दो दो बहू रही तो के बात होगी बेटा, इंसान ने तो काम करना चाहिए, चाल दे हाड गोडी तो। ताई, तेरी आराम करण की उम्र है। भाई, आराम भी टेम सिर होया करे बेटा, इब्बे तो न्यू है, चालै सै देही में जान सै थोड़ी बहुत, तो हांडना फिरना भी ठीक हो सै अर काम करना भी। न्यू है ताई, बहू आ पाछे किमे तो सुख होना चाहिए, तन्ने तो सुख ए ना मिला कदे। क्यों रे, सुख न मन्ने के दुख सै भाई, आच्छी टेम पर दो रोटी मिल जा है, राम के नाम ले ल्यूं सूं, बस बने जिसा काम करूं। ताई, दो रोटी तो सारे टाइम पर खाओ है, और मेरे एक बात समझ में ना आई, थारे घर ना सारा दिन खड़दू माच्या रह है। भाई बस देख राम, लड़ाई झगड़े तो सब कहूँ, दो भांडे होंगे तो खुड़के भी गे। तो इतने खुड़के है ताई, बाहर तक आवाज आवे है, सारा गाम झुलस देखे है। अरे डट जा, इब्बे लाल लत्ता आली तेरे आई कोन सै, जा तो बात मारण लाग रहा, जिस दिन आ जाएगी ना उस दिन बेरा पाटेगा तने। ताई वा भी आ जाएगी, our new है, रोला तो टोटा आया करे घर ने। भाई तो के करां, ये बहू से समझ तो आए कोनी, समझा समझा छिक ली मैं तो। डरा धमका के रख्या कर। भाई डराना भाई बात साची बात कोनी, आजकल आली के बेरा के कह दे, थोड़ी देर में माजना मार दे, फिर के कर लूंगी। देख ताई, इब डर जाएगी तो दाब में रहेगी, उन्हें दाब के राख लेगी तो अच्छी बात रहेगी। अरे मन्ने क्यां ने दाब के राखणी सै, बस सुथरी ढाल रही जाओ, मन्ने के करना सै, मैं तो कदे न्यू भी कोनी ले सासू सासू आला रूप दिखांदी हो, दाऊं प्यार तो राखूं सूं। ताई तू तो सिर पर चढ़ाण लाग रही, मेरा तो समझाण का फर्ज था, बाकी तेरी मर्जी है। कोई बात नहीं बेटा, तू तो मेरा भला की कहो है, फिर बहुआं ने भी बेटी ए समझ के राखना चाहिए। देख, सांझ नू कह के सोई थी। मंजीत है, एक कप चाय बनाइए बेबे। क्यों जीजी, किमे देखी भूल रही है मन्ने? तेरी खातर चाय मैं बना दूं? तू इब चाय भी ना बना सकती? तो क्यां खातर बना दूं? जब तन्ने चाय पीनी है तो या सोई पड़ी अपनी, बना ले अर पी ले। चुपचाप होके और चाय बना दे, घणी बोलण की जरूरत ना है। ओहो, बहुत घणे ऑर्डर चाले। क्यों, तनख्वाह दे हमने महीने आले दिन कि मेरा काम कर कर दे दे? घर का काम करूँ हूँ तो एक कप चाय बना के ना दे सकती के? कौन से काम में टूट गई तू? सुत्ती उठ के आई है। तो इब तो बना दे बुआ। तो क्यां खातर बना दूं? या सांझ के दूध की थैली देखी पड़ी? तेरे ते कोढ़ाणी नू कही थी, जीजी दूध तो ठा के धर दिए, धर दिया होगा। मेरे तो ना धरे गया, भूल गई, तू धर ले यार। भूल गई तो चाय बनानी मैं भूल गई तेरी। माए, देखिए, चाय ना बनाती। हाँ तो बुला ले बे। बुलाऊंगी। सारे घर के तो चाय तो मैं बना के देनी चाहिए, ऊपर तो मैं देने लाग रही हूँ। मेरे तो ना बनाए जा। क्या हो रहा है? माँ हो यो रहा है, उठते नू कहे चाय बना दे, क्यां खातर बना दूं? हद होगी थारे पर तो। अब क्या होगी माँ, चाय कोनी बना के दे सकती है क्या? हमने मैं बना के प्या दूं चाय दोनों ने? प्या दे चाहे मन्ने तो, मन्ने चाय पीनी है, चाहे तू बना, चाहे या बनाओ। हमने प्याण वाली हो रही कोकी ने। क्या कर देगी बे? थारा तो शर्म लिहाज सै कोनी। चलो, आज थारा फैसला मैं ही करवाऊंगी। चाल कित लेके चालेगी? ओड़े चालण ने तैयार हूँ, के जज धोरे लेके जागी? इस घर का जज बैठा, चलो। आ जाए। होई है, चाल लेने। तेरे ते न्यारा ही तो होना है। और बाबू बेशक ते न्यारी कर दे, मन्ने कोनी रहना उसके साथ। सुन ले भाई, इन दोनों तो रही है बात सै, या भी घाट कोनी अर ना या घाट है। अरे, के समस्या चल रही है, बताओगी के मैं? भाई, घर का सारा काम करो और ऊपर तै इनकी सुनो। इब न्यू कही थी, चाय बना दे, वा भी ना बना के दे गई इसते। तो या चाय बना के देगी? क्या तो भाई, हाथां के मेहंदी लाग रही है, चाय कोनी बना सकती या? तो या कोनी बना सकती? हांडी जावे है। डट जाओ रे, यो संजय बुला रख्या ना, फैसले खातर बुला रख्या सै। घणी बकवास करने की जरूरत ना है, बहुत सुन ली मैंने थारी। दो चार तन्ने और कह दियो, यो भी तेरे कानी बोलेगा बाबू। चुप चला रे। अरे डट जा, डट जा, एक बार सुनन लाग रहे इनकी तो सुन ले। कह तो ये सुना दे, बस सारे चुप हो जियो। बोल। कसूरवार हम सां, ठीक सै, ना किमे गलती, फिर भी म्हारे ती ठहरान लाग रहे हैं। सब दिन काम करी जा है, न्यू कहों के काम कोनी करती, न्यू तो या लाग रहा, न्यू तो मेरी माँ लाग रहा। इतनी मेर मत ले, तेरी बहू पाछे है, पहले हमारी भाण है या, हमने बेरा है इसका। हम बेकसूर हां दोनों जने, फिर भी म्हारे घर के ने म्हारी गलती काढे हैं। हम आंधे हैं के? हमने किमे दिखता कोना घर में, अक के चाल रहा सै? अरे रिश्तेदार, इतनी मेर लेनी अच्छी बात कोन्या। मानूं या तेरी बहू है, पर तेरी बहू पाछे है, पहले हमारी भाण है, हमने बेरा है इसके बारे में। के बेरा भाई? डटेगी? मैं तो डट रही हूँ, मैं तो किते ना बोलती। अरे म्हारे आगे खड़ा खोड़िया कर रही, तू पाछे देख के करती होगी। म्हारे जी नै हो रहा है कलेश। अरे घर में तै के तो मैं भाजूंगा, ना इन्हें न्यारा न्यारा कर जा। कर दे बाबू, बेशक तैयार हूँ मैं तो। हाँ तो बढ़िया सै। कमा के के खुआओगा तैं? के भीख मांग के खाणे पड़ जियो, थारे तो आऊं कोनी। अरे गोंडे आदमी ने दे भीख मांग के खाणे, चूड़ी पहर ले ना हाथां में। अरे बकवास कर रहा। न्यू नहीं भाई घर ना बसा रहण दे। अरे क्यों हो जाए न्यारे, या बात तो तेरे मुंह तै कोनी लिकड़ी। इसकी बन्नो उजाड़न ला रही है, ठीक सै, यो बैठा तो रहा है, बोलता क्या? यो भी जनानिया हो रहा है, नामर्द। तेरे पे घणे रुपये हो रहे हैं के? सारी कमाई इन्ने दे दे और मेरा मार धक्के। अरे चुप कोन रह जा, घणी बोल रहा है। तो थम ही फैसला कर लियो, ये छोरा क्या खातर बुला रखा फिर? तो ये कितनी बोलण ला रही है माँ? तो इनका तो बेरा है कितनी बोल रहा सै, जब लड़ाई रह घर में। इब तू ये बता दे बेटा, के करूं? के कर रहे हो तो बे? साके में जाना रही मौसा। मन्ने एक फैसला लिया सै, जै तू साथ सै तो देख ले। मैं तेरे हर एक फैसले में साथ सूं। बस तै इस महाभारत ने खत्म करने का सिर्फ एक तरीका सै, 6 महीने तै ये अपने घर ने रहेगी, और संजय, 6 महीने इन्हें अपने घर ने ले जा। इब्बे ले जा मौसा। बिल्ली दिखेगी ना, कुत्ता भौंसेगा। ओ बाबू, कुत्ता पागल हो लेगा जै या जाओगी तो। बात सुन ले, मुश्किल में ब्याह होया है, अरे इसने तो घर ना भेजण ला रहा। मैं तो न्यू करे, घेर में झुग्गी घाल लूंगा, उड़ै रहण ला जा, पर इसने घर ना भेजे बाबू। ठीक सै बाबू, भेज दो। मैं ना जाऊं कित्ते। कल ना गांव में लोग मेरे बाबू नू पूछेंगे कि तेरी छोरी इतने दिन तक घर में क्यों बैठी है? तो और कोई इलाज सै? हैं? कट्ठी तम रह नहीं सकती, न्यारी न्यारी तमने कर नहीं सकता, क्यों समाज तै डरना पड़े है मने? बाबू, मैं तो घर ना रह के सारा काम मैं कर लूंगी, वा चाहे क्यां का हाथ मत लगाइयो। बाबू, मेरे आली भी कोनी बोल लगी, ठीक सै। स्याणी, आगे देख, किम्मे भी ना कहिए, तू काम करी जाइए चुपचाप। मैं तो न्यू नोए लेके जाऊंगा इसमें। मैं कोना जाऊं, मैं कोना जाती। संजय, मान जा यार, क्यों म्हारा ढूंढ बस उजाड़न ला रहा है? पहले ना दिखी या बात। इब आगी समझ में। बहुत तक अज्जत आई। बाबू, ये भी कर। तू तो कहण लाग रही, शर्म सै आंख्यां में। एक बे भी नू कही है, बाबू गलती होगी, माँ गलती होगी। मांग ले गलती, इब भी बेशरम होके खड़ी है। बाबू, गलती होगी, थम कहोगे जो ये रह लूंगी मैं तो। अरे सुन ले, जब आगे उलाहना आ गया ना, खून न पी जा, ध्यान रखिए। उन भाइयां में देखो ना, मैं आगे तेरी मेर लूंगा अड़े। ना भाई, आगे कोई उलाहना कोनी आवे थमने। बेटा, एक बात बताओ, एक माँ बाप ने और के चाहिए? उनका परिवार बंध्या रहे, खुश रहे, हैं? अर तम तो तोड़न लाग रहे सो, बंधी बुहारी की होड होया करे के, हैं? कै बे समझा ली मन्ने थारे तै या बात? होगी बाबू गलती, आगे तो ना होगी। अरे मौसा, इसकी जिम्मेवारी मैं लूं, या नहीं कान मारेगी। जा, चा बना ले सारां खातर। बनाऊं भाई। चल। तू भी जा।